नौसारीना कांग्रेस ना उम्मीदवार नैशद देसाई ना प्रचार में આવેલા मुमताज पटेल नु मोटू निवेदन इस वक्त हाल में अगर आप सही मायने से पूछिए तो मैं कांग्रेस की सीटों पर और कांग्रेस के कैंडिडेट्स के लिए ही प्रचार कर रही हूं अभी मुझे मौका मिला नहीं है कि मैं अलायंस कैंडिडेट्स के लिए प्रचार कर पाऊंगी करेंगे अभी मैं दो तीन दिन बाकी एक दिन बचा है दो दिन बचा है लेकिन मेरे प्रोग्राम इस वक्त सेट है तो आज भी मुझे बुलाया गया था भरूच में इमरान प्रताप गड़ी जी का प्रोग्राम है लेकिन मेरा ऑलरेडी एक हफ्ते से बारडोली में प्रोग्राम सेट था तो मैं सिद्धार्थ चौधरी जी के लिए वहाँ जा रही हूँ तो कल भी दो दिन यानी नहीं अभी मुझे कुछ पता नहीं कल शायद मेरा दूसरी कॉन्स्टिट्यूंसी में है बरोडा वलसाड़ यहाँ पे प्रोग्राम ऑलरेडी सेट वे वे है की तरफ मतलब आप चेतर वसावा के लिए जाके प्रचार नहीं कर चेतर भाई ने अभी तक मुझे बुलाया नहीं है जहाँ जहाँ से मुझे उम्मीदवारों ने बुलाया है और ज्यादातर सारे हमारे कांग्रेस के कैंडिडेट्स ने ही बुलाया है तो मैं सबसे पहले अपनी पार्टी को प्रायोरिटी देकर अपने कैंडिडेट से ले जाऊँ चेतर भाई आपसे जी बिल्कुल आए हैं हमारे घर पे इनफैक्ट अलायंस की जब बा, बात हुई थी तो उससे एक दो दिन पहले भी मेरी उनसे बात हुई थी उन्होंने फोन किया था और मिलना चाहते थे पर जब तक ये अलायंस डिक्लेयर हुआ उसके बाद में भरूच गई नहीं और पिछले हफ्ते गई थी पर मैं सिर्फ अपने घर जाके वहाँ से आगे प्रचार के लिए निकल गई थी उन्हों, उन्होंने आपसे अच्छा सहयोग मांगा कि आइए प्रचार के लिए नहीं अभी तक उन्होंने मुझे बुलाया <laughs> वो उनको उनको शायद जरूरत नहीं है वैसे भी आम आदमी पार्टी अच्छा काम कर रही है तो शायद जरूरत नहीं होगी पर अगर बुलाएंगे और मेरे पास वक्त होगा तो जरूर जाए कांग्रेस से ज्यादा प्रचार कर पाएगी वो जी कांग्रेस से ज्यादा अच्छा प्रचार आम आदमी पार्टी कर पाएगी वहां कर रही है कांग्रेस भी कांग्रेस उनका काफी समर्थन कर रही है हमारी डीसीसी पीसीसी पूरी साथ में लगी मैं कर आप नहीं कर रहे हो नहीं नहीं मैं बिल्कुल कर रही हूँ पर मैं इस वक्त कांग्रेस पार्टी के लिए कर रही हूँ आप वोट की अपील करेंगे कि करेंगी की बिल्कुल करोगी बिल्कुल करूँगी और आप वोट भी देंगे मैं भरूच की बेटी हूँ पिरामन गांव में, में मेरा वोट है तो मैं सात तारीख को वहाँ बिल्कुल अपना जो થોડા દિવસ પહેલાં જ મુમતાજબેન સાથે ટેલિફોનિક વાત થયેલી મુમતાજબેન પોતે દિલ્હી હતા અને ઇન્ડિયા ગઠબંધનના સ્ટાર પ્રચારક છે એટલે એમનો પણ શિડ્યુલ આખો બનેલો હોય છે અમે પણ અહીંયા મહેનત કરી છે ત્યારે અમારા અંદર અંદર કોઈ એવો પ્રશ્ન નથી કે એવો કોઈ ઇશ્યુ નથી ચોક્કસ હું એમને સંપર્ક કરીશ હમણાં પણ અમારી પાસે ત્રણથી ચાર દિવસો છે ત્યારે સાથે રહીને અમે મહેનત કરીશું અને આજે તમે જોઈએ ઇન્ડિયા ગઠબંધનના તમામ સાથી મિત્રો રાત દિવસ મહેનત કરે છે ત્યારે ખૂબ સારો માહોલ છે અને મુમતાજબેન પણ આવશે અને બધા સાથે રહીને અમે પ્રચાર કરીશું એમની સાથે ટેલિફોનિક મારી જ્યારે વાત થઈ હતી ત્યારે દિલ્હી હતા એમણે મને કીધું તો હું આવીશ એટલે ચોક્કસ આપણે મળીશું અને સાથે પ્રચાર કરીશું એ આજે નવસારી હતા સુરત હતા એ મને એકચ્યુઅલી આઈડિયા નહોતી હું પોતે પણ પ્રચારમાં વ્યસ્ત છું ત્યારે આજે ઇમરાન પ્રતાપગઢી સાહેબના કાર્યક્રમ હતા એમાં પણ અમે વ્યસ્ત હતા સાથે સીએમના ધર્મપત્ની સુનિતા કેજરીવાલજી આવ્યા હતા આવતીકાલે ભગવતમાનજી આવે છે તો સ્વાભાવિકપણે કોંગ્રેસના તમામ સમિતિના સભ્યો સાથે હું લાયજનિંગ તો કરું જ છું પણ જે પણ હશે હું આજે પણ એમની સાથે વાત કરીશ અને આવતીકાલના કાર્યક્રમમાં એ સહભાગી બને એવા પ્રયાસો અમારા રહેશે